डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत है। मोर संग है बैदराज। का नाम है आप मन के बैदराज जी? मेरा नाम दशरथ नेताम है। दशरथ नेताम, कौन गांव के रहने वाला? ग्राम बांधा, पोस्ट ऑफिस दुकली, तहसील नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। अच्छा, तो ये आप मन जो नाड़ी वैद्य बोलते हैं आप? हाँ, नाड़ी वैद्य। तो का का के इलाज करथो, कैसे इलाज करथो, पूरा बताओ। इलाज तो लोकवा के इलाज करथन। और लोकवा है, बवासीर है, शुगर है और पीलिया है, सिकलिंग, पथरी, यानी जो भी समस्या होता है, ओकर इलाज करथन हमन ह। कैसे लगी इलाज में, का का लगथे, जैसे आप मन कराही कोनो? हाँ, वो कोई आ जाथे तो हमन कहीं चीज तो नहीं मंगान, अपन मन के ये है, जो भी अब कुछ दवा ला हमन हा जंगल से लाथन, अब कुछ ला दुकान से लाथन, तो ओकर कुछ ज्यादा तो नहीं लेन, लेकिन थोड़ा बहुत फीस ले लेथन। और लेकिन उसको ज्यादा हमारा भावना रहथे कि सेवा करना। हाँ। कतेक दिन लगथे एक ठन लकवा बीमारी? लोकवा हा तो जैसे 8 घंटा के अंतराल में कोई लोकवा हा पहुंच जही, ते ओला 2 घंटा में रेंगाथन हमन हा। अच्छा। हाँ, 2 घंटा में रेंगाथन। और कतरू अने एक दिन में दो ठन, तीन ठन, चार ठो लोकवा केस आथे। और देखिए ना, आज भी फोन लगात हे। और तो अभी घर में, हम तो घर से बाहर हन, तो वहाँ हमें यहाँ बाई जी ला या बहू है, उला सिखा दे हन, तो ओकर आधार से वो भी इलाज करत हैं, ओमन भी दवाई दे देते हैं। बहू मन भी? हाँ, बहू भी और पत्नी भी। ऐसे काम चलत है अपन घर में। और कोई बाहर प्रकोप भी कहीं है, तो ओकर भी जाके ओकर ये कर देथन। तो जैसे ओमन टाइम मांगथे कि हमन ह अतका दिन में आत हन, जे दिन आबो ते दिन तुमन आ जाओ, ऐसे कथन तो आ जाथे ओमन ह। हाँ। तो तुमन जो जड़ी बूटी देथो, वो सब सीक्रेट है तुमन? हाँ, पूरा सीक्रेट है, परंपरा से चलते आत है, दादा परदादा से करके आत है मन ह। और तो वही जड़ी बूटी ला, तो कोई कोई जड़ी बूटी ला अभी के में बोलथे कि ये का दवा है, ये का दवा है, तो हमला तो दादा हा ये जड़ी के बारे से भले ये ला ये बीमारी में देना है, ये बीमारी में देना है, ऐसे बता दे, नाम ला नहीं बताए, ये फलाना बीमारी है कहिके। कुछ कुछ ला जानथन ते आज सहरिया मन हा कोई ओकर नाम ला कोई दूसरा धर दे हे, हमन हा ओला छट्टी नाम के नाम से जानथन, तो ओमे ये मन हा सरकारी नाम में धरथे ना, तो हमला अटपटा टाइप के लगथे। और हमन ओकर छट्टी नाम ला जानथन, तो ओकर आधार से हम बोलथन कि ये फलाना चीज है, हमन नाम धरथन तो हमला अटपटा लगथे। ऐसे तो अभी देखथन तो हॉस्पिटल में बड़े-बड़े केस हवे, और जिहाँ आराम नहीं होथे ते भी जाथे। अच्छा। हाँ, वो भी जाथे यहाँ से। और अभी काफी यानी स्वास्थ्य विभाग ह घला वैद्य मन करा घूमत हे और घूम के ओमला बुलात हे कि 3 दिन तक के तुमन इलाज करो, चौथा दिन हॉस्पिटल भेजो कही। तो हमन वही बात करथन कि नहीं सर, हम तो चौथा दिन भेज देबो हॉस्पिटल, और वहाँ ठीक नहीं होते क्या होही, ऐसे टाइप के ओमला भी बोलथन। और हमर मन करा हॉस्पिटल से वापस आथे, तेला हमन कहाँ भेजबो, ऐसे के। तो जैसे अब जहाँ जस के काम है, हमर जस में लिखा होही, तो जरूर वो ठीक होना पड़ही। हाँ, तो मैं अब नाड़ी देख के भी वास्तविक क्या चीज से ये है, तो मेन तो है हम दवाई खाथन, इलाज करवात हन, तो परहेज करना एकदम जरूरी है। हाँ, अब परहेज करबो तब हमरो घला में भागीदारी तो लकवा जैसे हो गए तो वो काबर होथे लकवा होगा? लकवा वही होथे, खान पान सही टाइम में खाना पीना और बढ़िया ये में रहना चाहिए और ज्यादा ठंडा में ना रहे। हाँ, वो पहले उसका शुरुआत होथे, झिनझिनी पकड़थे। अच्छा। हाँ, शुरुआत होना है तो 2 साल 3 साल से उसका पैर में झिनझिनी पकड़ही। लकवा वाले। हाँ, लकवा वाले, वो भी दोनों तरफ से, एक सिर तरफ से भी झिनझिनी पकड़ही, एक पैर तरफ से। अच्छा। वो दोनों तरफ की झिनझिनी कोई एक जगह कोई शामिल हो जाथे ना, तो ओला मारथे लकवा। अच्छा। ये है शुरुआत। पहली शुरुआत। हाँ, पहले शुरुआत। दूसरा लक्षण का होथे? हाँ, आप दूसरा लक्षण में आप जेला लकवा मार दिही, मतलब ओकर ब्लड तो नहीं चलना है, ब्लड मोटा होथे, ओकर शरीर में पानी की कमी, ब्लड की कमी, तो ब्लड की कमी में वह रबर टाइप के होता है ब्लड, वो में अब जब ब्लड नहीं चलता है तो लकवा मारना एकदम स्वाभाविक है। हाँ, ऐसा होता है लकवा का सिस्टम। और बवासीर के? हाँ, बवासीर के है, उसको भी परहेज करना, ज्यादा तेल नहीं खाना। बवासीर होथे काबर? हाँ, बवासीर है वही जो गैस बनथे। अब गैस के हमन इलाज करवाबो, हाँ, तो गैस समाप्त होही तो बवासीर ह नहीं होय। और ओमे ठंडा चीज भी खाना पड़थे, गरम चीज भी खाना पड़थे, लेकिन ज्यादा मसाला, ज्यादा मिर्ची, तेल ऐसे नहीं खाना चाहिए। हाँ, जैसे ज्यादा मांस मटन भी नहीं खाना चाहिए। ओकर कतेक दिन लगथे इलाज में? हाँ, बवासीर के? अब बवासीर के है तो वो भी तीन प्रकार के बवासीर होथे, एक बादी होथे, हाँ, और एक खून निकलथे, और एक नॉर्मल टाइप के रहिथे। बादी कैसे होथे? हाँ, बादी होथे वो जो एकदम जहाँ पर निकलथे ना, वहाँ फूल जाथे, वो बादी टाइप के। वो बादी होथे। दूसरा क्या होता है? अब दूसरा वो एक खून निकलथे। हाँ, लैट्रिन करबे तो खून निकलथे। हाँ, खून निकलथे। पहली के बाद? हाँ, पहले नहीं, बाद में निकलथे। अच्छा, तीसरा? हाँ, तीसरा वो थोड़ा से नॉर्मल है, हाथ पैर में दर्द होथे। अच्छा। हाँ, वो ओतका ला कोई इलाज करवा डारिस ते ठीक है, ओला इलाज नहीं करे ना, तो जो बादी वाला रथे ना, तो वहाँ रथे पीक। अच्छा। हाँ, पीक रथे, वो रथे भगंदर बनथे। तो भगंदर बनथे ना, तो कहीं भी छेद हो सकता है वो। अच्छा। हाँ, वो भी इलाज हमन ह करे हन। तो ओकरो जड़ी बूटी में हाँ, पूरा आ गए तो तुरंत इलाज। हाँ, तुरंत इलाज। ओकर भी खाए के, लगाए के। जड़ी बूटी में एक चीज देथे, ओकर साइड इफेक्ट भी कम रहिथे। हाँ, कम रथे। एलोपैथी में तो ज्यादा हो जाथे। हाँ, ज्यादा होथे, लेकिन एमे नहीं। जैसे काम नहीं करत है, वो जब ये नहीं होथे, वो नुकसान भी नहीं करे वो चीज है। हाँ, ऐसे है जड़ी बूटी के पावर। हाँ, भले धीरे से काम करे, लेकिन सही काम करथे। तो आप मन बढ़िया बता दे एकर बवासीर के अउ लकवा के। तो जरूर आदमी मन आप मन के हमारे ही फोन नंबर भी डाल देबो। हाँ। तो आप उनसे संपर्क करिए। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद।